500 रुपया 600 रुपया इन में घर हलंदो छा कोई पाण खे हाणे मारियूं छा कोई पिनऊं काॾे झाड़ू हणूं हे हिननि वैल कई आहे असांजा हुकूमत न असांजे लाइ हिते वेठा आहियूं शाम ताईं कोई मज़ूरी नथी लॻे त घर था वञूं घर परेशान आहियूं बचा परेशान सिज जी पहिरीं किरण सां गॾु जॾहिं लाड़काणो शहर अञा निंड मां जागी रहियो हूंदो आहे तॾहिं लाहौरी महले में हिकु जाइ अहिड़ी बि हूंदी आहे जिते ज़िंदगी जी जंग विढ़ंदड़ सभई मज़दूर पंहिंजे रोज़गार जी ॻोल्हा में पहुची वेंदा आहिनि। कोडरूं बेलचा ऐं हथनि में ॿिया औज़ार खणी बीठल इहे मज़दूर कंहिं ठेकेदार कंहिं दुकानदार या कंहिं घर जे मालिक जे इंतज़ार में हूंदा आहिनि त जीअं ॾींहं जी मज़दूरी मिली सघे ऐं शाम जो घर बचण लाइ कुझु खणी वापसि वञी सघनि। मज़दूरनि जी पीढ़ी लाड़काणे जो उहो तारीख़ी ऐं मसरूफ़ हंधु आहे जिते रोज़ानो समय ॾिहाड़ी वारा मज़दूर गॾु थियनि था। हितां खां शहर ऐं भरपासे जा माण्हू तामीराती कम घरनि जी मरमत ऐं ॿिए पोरे लाइ मज़दूर वठी वञनि था। पर हिन पीढ़ीअ ते बीठल हर मज़दूर जी अख में रुगो रोज़गार जी उमेद न आहे पर महांगाई बेरोज़गारी ऐं बुख सां विढ़ंदड़ हिकु ड्रिघी कहाणी बि लिकल आहे। अपील बि कोन्हे माण्हू ग़रीबनि जे अमीर मां खाइनि था ग़रीबनि छा ॾियनि ग़रीबनि खे छा नथा ॾियनि ग़रीब माण्हू छा खाए रोज़ी बि न आहे असां वटि नंढा बच्चा आहिनि अटो मां जो मसालो भरियूं बिल जो झाड़ू मसालो भरियूं वञूं खाॾे असां ग़रीब माण्हू कमकार कोन्हे को तमामु परेशान आहियूं सोचूं था कीअं जान हलायूं कीअं वक़्तु गुज़रे बुखनि जा फाका कटींदा था रहूं अलाह ॾींदो हुकूमत खे ईमान हुकमराननि खे जो असां ग़रीबनि जी सपोर्ट कंदा। साईं असांजी 700 खां 800 ताईं ॾियाड़ी ॾिनी थी वञे जंहिंमां असांजे घर जो गुज़र सफ़र मुश्किल थो थिए। असां तमामु सरहदी वारनि खे इहो अपील था कयूं त असांजी को महिरबानी करे मदद कई वञे माली। सुबुह खां वठी अचूं था 11 12 ताईं वेझी था वञूं त मन को घरारो अचे को कमु कराए पर को बि नथो अचे। असांखां को बि तदारुक न आहे न लाड़काणे जी इंतिज़ाम आहे असांखां पुछा थी करे त बाबा तव्हांजो कुझु आहे कुझु थिए थो कुझु न। महांगाई थी वई आहे वॾे माण्हुनि खे अपील आहे त असांजो मिड़ई कुझु कनि। न मिलण जी सूरत में घर जो गुज़र सफ़र कीअं थींदो आहे? ॾुखियो जान थो थी वञे बसि पोइ 10 बजे तारा हलिया था वञूं वेही बसि न आहे पोइ मज़ो त हलिया था वञूं था त क़िस्मती को ॾिए थो को नथो ॾिए कुझु को दॿाए थो चए थो भाउ कमु कंदो त मज़ूरी ॾींदासीं न आहे त कमु निकिरी वञो हितां न आहे मज़ूरी। हिते वेठा आहियूं शाम ताईं कोई मज़ूरी नथी लॻे त घर था वञूं घर परेशान आहियूं बचा परेशान कोई अहिड़ो ज़रियो न आहे त को असांखे मज़ूरी मिले। कमु डेली लॻंदो आहे? कमु डेली न आहे कॾहिं लॻे थो कॾहिं नथो लॻे कॾहिं बेरोज़गारी आहे बसि वेठा आहियूं घर अचूं था कमु लॻे थो त खाऊं था नथो लॻे त नथा खाऊं। बसि घणी मज़दूरी त असां लॻे कान थी बसि ईअं खणी नथा चइबा तूं कुराड़ो कमु न करे सघंदे हीअं कंदे फिलाण कंदे मां चवां नथा करे त मां चइबा तूं कुराड़ो न कर मज़दूरी करे वञो था हिन उमिरि में बड़े वेड़ो थोरो हल्को थल्को कमु करे था वञूं भाई गौरव नथा करे सघूं। 500 रुपया 600 रुपया इन में घर हलंदो छा कोई पाण खे हाणे मारियूं बाबा हे आहे छा कुझु न आहे अवाम खे काई तबाह कयूं चरियो करे छॾियूं ए हथकड़ियूं हणायूं माण्हुनि खे बाग़नि में ॾिसो त चरिया वेठा आहिनि इहो महकल थी वेठा आहिनि कारीगर रुपयो 10 रुपया वारो कारीगर छा कमाईंदो छा पैसा न लॻे त घर जो गुज़र सफ़र कीअं थींदो? छा कोई पिनऊं काॾे झाड़ू हणूं हे हिननि वैल कई आहे असांजा हुकूमत न असांजे लाइ। असां ख़ुदा जो मसवाड़ में वेठा आहियूं 10,000 मसवाड़ था भरूं पोइ न आहे त असांखे चयो राति जो भाउ ट्रबड़ खण असां काॾे वञूं ज़रब ज़रूं असांखे ॾियनि न अवाम खे बाक़ी वोट वठण में मिंट था अचनि असां वोट असांखे ॾियो तव्हांखे हर शइ ॾियूं था उहो काॾे विया अचनि था को सियाल ॾे वियूं था सियाल बंगलो को निकिरे ई नथो मौसम ॾे वियूं था मौसम बंगलो खे निकिरे ई नथो हे कहिड़ो तरीक़ो आहे लाड़काणे में ADC साहिब खे ख़बर न आहे अवाम आहे ग़रीब मज़दूर आहे हिननि खे वञी वंड ॾियां उहो DC साहिब खे बि नथो थिए। लाड़काणे जे मज़दूरनि जी पीढ़ीअ ते हर सुबुह सवें पोरियत रोज़गार जी उमेद खणी पहुचनि था पर वधंदड़ महांगाई ऐं कम जी खोट सबबि केतिरनि ई ख़ानदाननि जूं चुल्हूं थधियूं थियण जो ख़दशो आहे। मज़दूरनि जो मुतालबो आहे त रोज़गार जा नवां मौक़िया पैदा कया वञनि जीअं हू पंहिंजी ज़िंदगी बहितर नमूने गुज़ारे सघनि।